टेस्ट कराइण ऐं सही वक़्त ते सही स्क्रीनिंग टेस्ट कराइण बहितरीन अमल आहे जेको इंसान खे पंहिंजी सिहत लाइ ज़रूर करणु घुर्जे। टेस्टुनि सां डॉक्टर अव्हां जी सिहत जी जांच कंदा आहिनि ऐं का बीमारी हूंदी आहे त उन जी ख़बर पइजी वेंदी आहे ऐं पोइ अव्हां वक़्त सिर इलाज कराए सघंदा आहियो। 55 खां 80 सालनि जी उमिरि वारा उहे माण्हू जिन कॾहिं सिगरेट छिकिया हुआ उन्हनि खे पंहिंजे फेफड़नि जी चकास लाइ CT स्कैन कराइण घुर्जे। प्रोस्टेट कैंसर बीमारी बि दुनिया में वधी रही आहे। इन जे लाइ रत जी टेस्ट बीमारी जो जल्द पतो ॾियारींदी। टेस्टिसिकुलर कैंसर आम तौर ते 20 खां 54 सालनि जी उमिरि जे मर्दनि में थिए थो। इन जो इलाज कयो वेंदो आहे पर इन जी सुञाणप जल्द थियणु घुर्जे ऐं टेस्ट कराइण घुर्जे। कोलोरेक्टल कैंसर वॾे आंत जो कैंसर आहे। हिन जी स्क्रीनिंग 50 सालनि जी उमिरि खां शुरू थिए थी। खल जे कैंसर जा मुख़्तलिफ़ क़िस्म आहिनि जंहिं लाइ डॉक्टर, डर्मोटोलॉजिस्ट ऐं ॿिया हेल्थ प्रोफेशनल चकास कंदा आहिनि। हाई ब्लड प्रेशर जा इम्कान अॼुकल्ह घटि उमिरि में बि ॾिठा वञनि था। इन जो इलाज बि मरहलेवार थी वेंदो आहे पर चकास लाइ टेस्ट कराइण घुर्जे।